छोट भाई हो तारा हमारा पर ध्यान नहीं खे यो ही फेर में लागल बड़े ब्याह जी अच्छा तने सुमिरनो भरमाई के नाम पर ब्यास नियर लागे दी एक बाद तो ऑर्केस्ट्रा नियर होइए जाए ब्यास कितना मेहनत करते रहे सब मतलब नहीं खे ब्याह जी देखी ना कहा भी आज हाँ बस एक और गावल जाई खान पान पर सुधार करे के बाद बहुत पहले काका बैठल बड़े हो दे कोनो बीमारी ना हुई देह में का है हमने कल इकाई में देखले हैं जा सवेरे हमने की हाँ 60 चाउर के भात बनी ललकी माड़े पर नमक श्री के घिंचा जाए तरकारी जोहत कोहड़ा का और ताक के खा लिए कौन बात तो भात बन जाई तो दाल तो फगुआ का फगुआ भेटात रहे एक घरे नियर रोजे दाल और राती खा रोटी सब्जी बनी 3 बजे 4 बजे शाम के मकई के भुजा भुजाई रहर के भुजा भुजाई काका लोग खाई देखी कैसन खान पान रहे कोनो बीमारी ना रहे ए बेरा हमने कहता है तेलौस खाता नहीं जानी मेहरारू मसाला तो नहीं मोटे पिछले भी तेल रेल दल लाले लाल भई रहो एकदम जानी और ओकर कारण का बा कोनो घर बा जेकरा घर में एक आदमी ब्लड प्रेशर वाला ना होको एगो शुगर वाला पेशेंट ना होको ऐसन घर बा कोनो ना आ शुगर 3 गो चीज ले लेता काका पहले का तो आंख के लाइट ले लेता रोशनी दूसर का के याददाश्त कमजोर है तो कौन बात को वहां बा भोर पड़ जाता दू गो तो बता दे नु एक और ही बताए कि बुझ हम लोग जकरा भइल है बुझत होए साफ तरह के शिष्टाचार में कह देता एकदम सरकार मैंने व्यवस्था गड़बड़ाया तो दिमागे काम नहीं कर पा ये कदम मेहरारुए के हो गल बीमारी उनका बोला से कोनो बात नहीं कहे हमने के ना के उनका होइए का कर घर दुआर बन गेल ओइ में न रहे कबो जननी गरम पानी पिलाता कोनो बात ना सबसे ज्यादा गरम पानी पिया सके कहता के नचनिया के लगाता होइलो तो बैठा रहता है लोग कोनो बात सही 2 गो सखी लो भेटाइल दे हाथी सखी रो रहे एक संगे ना तार बाबूजी के संग कोई रहले भुलाइब जाना 5 बरिस बियाह के बाद भेंट भई रहे 2 गो सखी के तो हमने कहते हाथ के लड़की का बतियावली सब तार घर कैसन बा बर कैसन बा सास ससुर के सेवा करेलू कि ना तो पढ़ा लिखा रही तो ना हियो कर दे तो कहि कि हम आमा जी के बेखियोले एगो रोटी मुंह में हमरा परिए नहीं के सक अब बेवकूफ रहे सन वो कह सके हम रोटी बेलते बेलते 2-4 बेलना नकलुल पर दे दिले अम्मा जी के सब समाचार बतिया लिहल तो एगो सखी कह तरीक जानी से सुनतारू सब समाचार तो ठीक है बा मर्दा हमार भूलकड़ मिल गइल बा भूलकड़ एकर माने त बातें भूला जाला कैसे जानलू कैसे त दुर्गा पूजा में भेजले रहूं एगो साड़ी किने के एगो साड़ी किन ले मेला घूमे जाए रावण के पुतला जरी त देखो दुकान पर मर्दा गौए आ जाके भूला गौए कि का किने आइल बानी ओने से ओढ़नी किन ले हुए त दूसर की जाने कहतर के चुप रहो तोर त ठीक बा साड़ी के बदला ओढ़नियो ले हुए नु हमार मरद तो भूलकड़ मिलल बा 4 साल ओकरा संग ही रहनी ससुरा एगो 2 साल के लइको बा साल भर खातिर नैहर गइर ने घूमे नु मेला में गई रहनी आ तले मर्दा सोझे पड़ जाता मौगी तो चिंता रहे कि राजा जी हैं तो कहते का देखता नहीं चुप सोचे मौगी दोबारा कहते कि का देखता नहीं अतना भूलकड़ मरद बा कहता कि बहन जी लगता है हम लोग पहले कहीं मिल चुके हैं का कनी हाँ तो बहन जी लगता है हमारी मुलाकात पहले हो चुकी है तो मौगी खिसिया कहते कि नाती चिन्हत नहीं खा हमें न तहरा माई के पतो हैं बड़ो के कन्फर्म हो गए तू ही हो हम कहीं कि ते ही हवे एगो तो एहू ले बड़ भइरे एगो मेहरारू गांव भर हवा बांध देले रहे हमार मरद उतना पढ़ल लिखल हमें MBBS कइले बड़े जौन लिख देले गांव में केहू के हैसियत नहीं के कि पढ़ देवलू ओकरो से बनल एगो बेटा लोग कहते का हवा बनले बड़े को क्विंटल के मरद बा तू क्विंटल के बात बा हमार मरद ऊ पढ़ लिखल के लिख देला त गांव में केहू सब पढ़ाला ना
तो दूसर के कहते कि बस अतने पर घमंड कइले बाड़ू आर तो लिख देला त गांव में केहू ना पढ़ेला नु हमार मरदू पढ़ा कह कि उहे लिख देला नु 5 मिनट के बाद ओकर ना चिन्हला कि का लिखल भाई कहले कि जो दबा देले बड़ा धन हतार मरद